जय जिनेंद्र। चलिए सुनते हैं दशा माता की कहानी। मेवाड़ी में एक सेठ और एक सेठाणी हा, वणा रे एक बेटो, वहू ने एक बेटी ही। मां रे दशा माता री वात रो नियम हो, रोज दशा माता री वात कीता ने पछे रोटी खाता। होली गणगौर रा दन आया तो बेटी बोली के मां, मां, मूं ई दशा माता री वात लेऊं। मां बोली के ए बेटी, वरत वडोलिया पीर में नी लेवे, शादी वे जावे पछे ससुराल में लेवे। बेटी तो जिद करवा लागी के नी मां, मूं तो लेऊं, वा तो माने ही नी। अबे बेटी वात लीधी ने दोई मां बेटी रोज दशा माता री वात केवे। थोड़ा दन व्या ने सेठ जी तो परलोक सिधारी गया। अबे वा मां बोली बेटा ने के ए बेटा, थारा पिताजी अबे दुनिया में है ही नी, ने थारी बेन मोटी वेगी है, जो अने how घर वर देखी ने अना हाथ पीला कर दे, धन तो आपाणे घरे गंज है। अबे या वात वणी भोजाई हुणी लीधी, पण भोजाई रे कई लोभ घणो, तो वा वना भाई ने केवे, पईसा री हगई असी जग्या करजो, जटे रेवा ने घर नी, खावा ने खेत नी अने पेरवा ने कपड़ा नी, असी जग्या नणंद री हगई करजो। ज्यादा धन खेरू करवा री जरूरत नी है। वो तो लुगाई रे हिकाया में आई गयो, तो लुगाई री वात में आई ने घरू निकल्यो। पूरा दन वो चार पांच नगरी में घूमी लीधो, पण वने अशो कोई मल्यो नी। पाछो वनी नगरी में आयो न वटे से एक पीपल रा पेड़ रे नीचे विश्राम करवा लागो। थोड़ी देर वी ने एक बाप ने बेटो लंगोटी पेरीन वटे आईन बेठा। वणी आदमी पूछ्यो कि आप सत जाओ, लंगोटी पेरवा ने आप सत जाओ? तो वे दोई बाप बेटा बोल्या, कटे जावां मां, माणे रेवा ने घर नी, खावा ने खेत नी अने पेरवा ने कपड़ा नी। मां तो अणी पीपल रे नीचे ज बेठा रेवां, यो इस माणो घर है। अटी ने छाया आवे तो मां अणी साइड बेठी जावां, वटी ने छाया आवे तो मां वणी साइड बेठी जावां। वो आदमी मन में विचार करे कि अटे मारो काम जमी सके। पाछो पूछे वणा ने कि आपरे अणी बेटा रो व्याव करनो है कई? तो वो आदमी बोल्यो कि हाँ, माने कुण बेटी देई, माणा कोड़े कई है जो माने बेटी देई? भाई बोल्यो कि मारे बेन री हगई करनी, आपरा बेटा हाथे करूं कई? अबे वो पिता मन में विचार करे के माणे कोड़े कई है तो नी, माणे बेटी कुण देवा वालो? पण फिर भी मारा जीवता अगर ये व्याव करनो चाही रहा है, तो मूं हाँ भर, मारा जीवता मारा बेटा रो व्याव वे जाए ने अनो घर वसी जाए। वा वणी तो हाँ भर दीधी ने वणी बेन री हगई कर दीधी ने बोल्यो कि आका तीज रे दन आपरा बेटा ने लेई ने मारा घरे आई जाजो, यो मारो एड्रेस है, यो मारो पत्तो है। भाई घरे गयो, माँ पूछ्यो, बेटा बेन री हगई कीधी? बेटा बोल्यो, हाँ कीधी। के कटे कीधी? के ए माँ, घणा मोटा घरे हगई कीधी है बेन री तो, नौकर चाकर, हाथी घोड़ा, धन दौलत खूब है। माँ तो राजी वेगी। अबे वणी घर री लुगाई मईने जाइन पूछ्यो कि बाईसा री हगई कीधी? कि हाँ कीधी। कि कटे कीधी? थे क्यो ने खावा ने खेत नी, पेरवा ने कपड़ा नी, रेवा ने घर नी, वटे करजे, तो मूं तो वटे ज करीन आयो। वा भोजाई तो राजी वेगी कि अस्या गरीब रे अटे कीधी तो आपणे कई खर्चो करवा री जरूरत ही नी पड़ी। थोड़ा दन व्या ने माँ बोली कि ए बेटा, व्याव रा दन थोड़ा रिया है, गेहूं, चावल, दाल सब लेन आव, होजा परा करा। बेटो बोल्यो कि ए माँ, अतरा मोटा ठकाणे हगई कीधी है जो बराती घणा आई, जो आपणे घरे यो सब काम हारे नी आई। 32 ही भोजन, 33 ही तरकारियां वणावणी पड़ी। अतरो वीवणो चूवणो घरे कदी करी? मैं तो बाने मजदूर लगाई दीजा, सब काम वटे वेई जाय। थोड़ा दन व्या न माँ बोली कि बेटा, कपड़ा परा लेन आव, कने गोटा किनारी लगावणा वेई, कने हीवणा वेई, तो मूं कपड़ा परा हीवूं। बेटो बोल्यो कि ए माँ, अतरा मोटा घरे हगई कीधी है, जो मैं तो चार चार दर्जी बेठाई दीधा गाम बाने, वे सब तैयार कर दे, वेस गोटा किनारी लगाई दे, कपड़ा हीवी दे, सब तैयार कर दे। तू बिल्कुल टेंशन मती ले, आपणे कई बात री कमी नी है, मूं व्याव घणो how करूं। माँ बोली, ठीक है। फिर थोड़ा दन निकल्या न माँ क्यो, बेटा, गेणा कदी घड़ाय? अबे तो थोड़ा घणा कम दन रिया है, गेणा परा कराव। पाछो बेटो बोल्यो, ए माँ, क्यों होच करे? चार चार होनी बेठाऊं मूं गाम रे बाने, ने मारी बेन रे गंज गेणा घड़ाऊं, गंज है मारे कोड़े। माँ होचे, ओहो, कस्यो मारो बेटो हपूत, पिताजी नी है, पण तोई बेन री व्याव री कतरी तैयारी करी रो। करता करता आका तीज रो दन आयो, बेटो वेगो जाग्यो ने माँ ने क्यो कि माँ, मूं गाम बाने जई रू, सब व्यवस्था वटीस कीधी है, मूं बराती रो स्वागत भी वटीस करूं। ने जूं मूं बुलावो भेजूं, जदी तू बेन ने लेन आई जाजे। माँ बोली, ठीक है। माँ तो परी गी घर में। थोड़ी देर वी न दोई बाप बेटा पत्तो पूछता पूछता आया, तो वा माँ बाने कचरो काढ़ी री। तो वा माँ बोली कि हाँ, यो इस घर है वणा रो, आपरे कई काम है? जदी वो बाप बोल्यो कि आपरी बेटी री हगाई मारा बेटा हाथे कीधी है ने आज रा लगन है, जो मां व्याव करवा आया। मां देखे कई तो एक लंगोट पेरवा वणा ने व्याव करवा आया। अतरो हुणतो ही मां तो बेहोश वे नीचे पड़ी गी। भोजाई झट भाई ने बुलायो ने वणी तो बेन रो हाथ पकड़तो ही वने फेरा फरावा लागा। मां ने होश आयो, देखे कई के बेटी ने तो फेरा फराई दीधा। अबे मां मन में विचार करे के यो बेटो अणी वहू रे चक्कर में आई गयो ने मारी बेटी रो व्याव अश्या आदमी हाथे कर लीधो। अबे मारी बेटी कितर अश्या आदमी हाथे रेई। वा तो दर्जी कोड़े गी। दर्जी कोड़े गी ने दर्जी ने जाइन क्यो के 80 कली रो घाघरो सीलजे और वने हर एक कली रे जेब लगावजे। दर्जी 80 कली रो घाघरो सीव्यो, हर एक कली रे जेब लगाई दीधी। मां लेंगो लेन घरे आई ने हर एक जेब में हीरो भर लीधो। बेटी ने क्यो कि बेटी, यो लेंगो थू पेर, थारो भाई भोजाई री वाता में आई गयो, जो अबे थारो घर कितर चाली। अणी हर एक जेब में एक हीरो है, जे थू एक हीरो वेचजे ने थारो घर बार वसावजे। जू चावे जो हीरा वेचती रीजे ने थारे घरे चावे जो सामान लावती रीजे। अबे या बात भी भोजाई हुणी लीधी। वा होचे, ओहो, हाउजी तो घणा होशियार, सब बेटी ने ही परो देवे कई। तो वा झट एक फाटो लेंगो ने एक ओढ़नो खाक रे नीचे छुपाई दीधो ने हाउजी ने केवे के मूं बाईसा ने गाम बाने तक तो पहुंचाई ना। जू ही गाम बाने पहुंची ने भोजाई बोली, कहो बाईसा, नणदोई सा रे तो खाली लंगोट पेरवा ने आप अतरो भारी लेंगो पेरी राख्यो जो कई how लागे? वा बेटी तो भोला मन री ही, तो वणी क्यो, भाभी, अबे मूं कई करूं जदी? के कई करो, मूं दूजा कपड़ा लाई हूं, वो झाड़ रे पाछे जाइन ये कपड़ा पेरी लो, ने मने यो पेर्यो जो घाघरो मने दे दो। वा तो भोला मन री ही, वणी वो 80 कली रो घाघरो हो जो खोली ने भोजाई ने दे दीधो, ने वणी फाटा कपड़ा पेरी लीधा। अबे वटू तीनी वे रवाना व्या, बाप बेटो ने वहू तीनी रवाना व्या ने जाइन पीपल रा पेड़ रे नीचे बेई गया। थोड़ी देर वी ने वणी वहू बोली, पिताजी, अबे आपणे कटे जाणो है? तो वे पिताजी बोलिया, बेटी, यो ही आपाणो घर है, यो पीपल रो झाड़ रे नीचे ही आपाणो घर है, अटीने छाया आई तो अटी बेठा, वटीने छाया आई तो वटी बेठा। बाप बोलियो के अतरा दन तो मां अटीने छाया आई ने अटी बेठा, पण अबे मां नगरी में जावां दोई बाप बेटा, वटू कई मली जो लेन आवां ने थने खवावां ने मैं खावां। वहू बोली, ठीक है पिताजी। दोई बाप बेटा नगरी में गया। अटीने वने दशा माता रे वात रो नियम हो। वणी पीपल रा पत्ता में रो दूनो वणायो ने वण में पाणी लीधो। गेहूं रा आका कटू मांगीन लाई, दशा माता री वात की। आधी रात रो समय व्यो ने दशा माता दर्शन दीधा के मानवण, तू हूती है के जागे? जदी वा बोली के नींद कने आवे, रेवा ने घर नी, खावा ने खेत नी। दशा माता बोलिया के बेटी, मूं केऊं जो करजे। यूं केन दशा माता तो अंतर ध्यान वी गया। अबे वणी होराजी ने क्यो के पिताजी, आप नगरी रे बाने जावो नी, जणी ऊपरे आपरी नजर पड़े पेला वा चीज मने आप लाइन दे दीजो। पिताजी क्यो ठीक है। वो नगरी में बाने गयो ने वने मरियो लगो सांप दिख्यो। अबे वे होराजी मन में विचार करे, पेली बार मारी वहू कई चीज मांगी है, वो ही मरियो लगो हांप मने नजरे आयो। पण अबे करूं कई, वणी क्यो है कि पेली जो आपने दिखे वा लावणी, तो लेन जाणी पड़ी। तो वो मरियो लगो हांप लेन घरे आयो ने वहू ने दे दीधो। वहू कई कीधो, वणी पीपल रा पेड़ पे हांप ने लटकाई दीधो। अटीने वणी नगर में राजा री राणी चारणी पे स्नान करे ने गला में नौ लखो हार हो जो उतारीन वणी हार मेल्यो। उड़ती उड़ती हवली आई जो वणी नजर हार पे पड़ी, तो वा तो हार हवली लेन उड़ी गई। उड़ती उड़ती आगे गई ने वणी नजर मरिया लगा सांप पे पड़ी, तो वो हार वटे छोड़ी दीधो ने हांप लेन उड़ी गई। हार वणी वहू रा हाथ में आई गयो। राणी हांपड़ी गेणा पेरवा लागी, जदी वणी देख्यो नौ लखो हार तो है ही नी। राजा पूरी नगरी में तेड़ो फेर्यो, जो हार लेन आए वने मुंडा रो मांग्यो इनाम मली जाए। अबे वणी वहू वना होराजी ने क्यो के पिताजी, राजा रा आदमी आवे तो आप कीजो के हार मारा कोड़े है। जो मूं केऊं जो आप करता जाजो। राजा कोड़ू इनाम मांगी लीजो। होराजी बोल्या, बेटी ठीक है, जो तू केई ना वो मूं करूं। दूसरो दन व्यो न राज दरबार में गयो ने अने बोल्यो के राजा, हार मारा घरे हंवरी लाइन नाख्यो है, यो लो आपरो हार। राजा बोल्या, मांग, थारे जो चावे वो। वो बोल्यो, राजा, मारे कईस नी चावे। मूं अतरोक मांगू कि धन तेरस रे दन कनाईस घरे दीवो नी जलनो चावे, सिर्फ मारा घरे दीवो लगेगा। सब लोग हंसवा लाग्या कि कतरो वेंडो है, रेवा ने घर नी, खावा ने अन्न नी, राजा रे अतरो धन दौलत है, कई कमी है? अगर यो मांगी देतो, दीवो तो दूजो ही जलाई देतो धनतेरस रे दन घरे। राजा बोल्या, एक बार होची ले। वो बोल्यो के नी राजा, मारे और कई नी चावे, मारे या इस मांग है। राजा बोल्या, ठीक है, तू चाहे जो वे जाए। थोड़ा दन व्या न धनतेरस रो दन आयो। राजा नगरी में तेड़ो फेर्यो के आज कनाई घरे दीवो नी जलनो चावे, सिर्फ वणी आदमी रे घरे दीवो जलेगा। इनु वा वहू जंगल मूं पीली लेन आई, पीपल रे नीचे वणी चूतरो हो वने नीप्यो ने वच में एक पर्दो लगाई दीधो ने आगे एक दीवो लगाई ने हुई गई। होराजी ने क्यो के पिताजी, कोई भी आवे तो मने पूछ्या वगर आवा दो मती, ने कोई भी जावे तो ही मने वताया वगर वने जावा दो मती। होराजी बोल्या, ठीक है। आधी रात रो समय व्यो ने दशा माता ने लक्ष्मी जी नगर में निकली। देखे कई सब आड़े नगरी में अंधारो अंधारो, कटी कांटा चुभे, कटी भाटा रे ठोकर लागे। दोई घूमती घूमती गाम बाने आई, वणी पीपल रे नीचे उजासो दिखी रो। तो होराजी बोले, आप कुण हो? जदी वे बोली कि मां दशा माता ने लक्ष्मी हां, माने अटे आवा दो। वे बोल्या कि रुको, मूं मारी वहू ने पूछी ने आऊं। वो गयो ने वहू ने बोल्यो कि वहू, दशा माता अने लक्ष्मी आई री है, वणा रे घर में आवणो है। वहू उठी वीन बाने गई ने बोली, माजी, आप नी आवणो मारे घरे, आज आवो ने काले पाछा परा जावो, अणी करता नी आवो तो ही बढ़िया। दशा माता ने लक्ष्मी जी बोल्या कि बाने अंधारो घणो है, मां वहू वणी ने आई रा थारा घर में, अने साती पीढ़ी तक रेवा। वहू बोली, तो ठीक है। दशा माता ने लक्ष्मी जी वना घर में आया। जूं ही दशा माता ने जूं ही लक्ष्मी जी घरे गया ने वटे ओदसा वसी री ही, वनो जीव घबरावा लागो। वा बाने जावा लागी। जदी होराजी बोल्या, थू कुण है? वा बोली, मूं ओदसा हूँ। कि थारे अटे उजासो ही उजासो है, साफ सफाई है, अणा वाते मारो जीव घबराई रो जो मूं अटे नी रही सकूं। वे बोल्या, रुको, मारी वहू ने पूछी ने आऊं। वहू ने क्यो कि बेटी, ओदसा जाई री है। वहू बोली, नी जाणो, आज जाय ओदसा ने काले पाछी आय। वा बोली कि नी, मूं बेटी वणी ने जाई रू। वना घरे दशा माता ने लक्ष्मी जी रो वास वे गयो। जूं ही दन उग्यो ने वनी नींद जागी ने देखे कई तो नौखंडिया मेल, धन, दौलत, नौकर, चाकर, वे तीन ही वटे आरामू रेवे। अटीने वणी भाई रे अटे सब वलोवाई गयो। खावा रा सांसा पड़वा लागा। भोजाई ने कणी पड़ोसी क्यो, काय नणंद रो व्याव कीधो ने एक ही दाण पाछी नी लाया। एक दाण तो कोई भी लावे ने डेली पूजा ने हीक देवे। भोजाई वना आदमी ने बोली कि जाओ, एक दाण तो थाणी बेन ने लेन आओ। वे बोल्या, कटू लाऊं, थारा चक्कर में आईन मारी बेन रो मैं असी जगह व्याव कीधो, घर बार ही नी है, कई ठोर ठकाणो ही नी है, कटू लेन आऊं बेन ने? मरी भी है कि कई खबर जीवती है। वो मन में विचार करे पाछो कि जणी जगह हगाई कीधी है वटे जाइन देखूं तो सरी वटे कई है। वो चालतो चालतो वटे पहुंच्यो, देखे के वटे तो नौखंडियो मेल हो। वणी मन में विचार कीधो, थोड़ी देर अटे विश्राम करी लो। वो वटे बैठो, मेल रा झरोखा में वनी बेन बैठी, वनी नजर भाई पे पड़ी तो नौकर ने मेल्या और वने बुलायो। नौकर जाइने क्यो के थाने राणी सा बुलावे। भाई होचे के मैं अटे विश्राम कीधो जो कई गुना तो नी कीधो। वो दरपतो दरपतो मेल में गयो। बेन भाई रे धूक लागी। जदी वो बोल्यो, बेन थू अटे, मैं तो थारी भाभी री वाता में आईन थारा हाथे धोखो कीधो। बेन बोली, भाई कई बात नी, मारा कर्मा रा दोष, आपरी कई गलती कोई नी। भाई केवे, बेन एक दाण घरे चाल, थारा गया पछे घर में कई वच्यो नी, माँ बीमार है। बेन बोली, ठीक है। वो जमाईसा ने पूछे, थोड़ा दन बेन ने ले जाऊं, आप पछे लेवा पधारजो। जमाईसा बोलिया, ठीक है, लेन पधारो। बेन पीयर जावे, घर में वना पग पड़ता ही पेले जस्यो हो सब वे गयो। भोजाई बाईसा रे पगे पड़ी अने बोली, बाईसा, मैं आप पे पाप धर्यो, वनो मने फल मली गयो। बेन बोली, भाभी, सब मारा कर्मा रा दोष है। बेटी माऊ मली, माँ रोवा लागी। वा बोली, माँ रोवो मती, मारे तो दशा माता लाज राखी। बेन 8-10 दन वटे रेवे अने जमाईसा पाछा लेवा ने आवे, वे 2-3 दिन रुके। पछे बेन ने कपड़ा लत्ता गेणो गांटो देन डेली पूजा ने हीक दीदी। जो बेन ने दीदो वो बेन रे हाथे गयो अने डेली मेलो धन सब बेन रे रियो। हे दशा माता, वणी बेटी रो सत राख्यो, जैसे सबरो राखजो। बोलो दशा माता की जय।